हाँ साईं चालो। ॻोठ जे माण्हुनि जो सम्झाइण कइसि खे। हाँ मिड़ई शहर माण्हू अची गॾु थिया अॻियां कएसि कारूं करे से पया बेशक सिकारे उस से कुल पुण ते रहे मान मजनू बुझी गुण के बिया खौफ दड़का ॾिनाऊं हज़ार अॻियारू वॾूं घर वॾा बुरा पार वाह पेटियूं पाण तन सदा रंज करन लॻी वा ओ कोसी मिरूं अॼु मरन शाबाश भटूं बोलड़ा शींहं बादर गड़ा चिबीसा ओ जीटा किटियूं कन कड़ा वतन वाग सिंगी कई गोर पट हकल आ कुदन जी झली कोन जट बेशक संभालियो तनाला वठी केतिरा लिखण का त ॿाहिरि हुजनि वे तरा उहे आबदूं आॾियूं सभु हुजनि तंहिं पोइ मिस्र जा परे ॾिस ॾियनि अॻियां कएसि वरंदी सहींअर ॾिनी सुरई जे पीरनि जी करियां की कनी पीरनि पार वाजिब दियो मूं वञणु क़बूलियो ओ सिर ते जलण ऐं मरण कयो दर दाहूं मिटी मां मरी अॻियां मोए मजने तिकारूं करी वाह मञे मेड़ मुंहिंजी वलो हल भरी रसंदे हलाकत अॻियां उञ मरी वाह साईं वाह साईं शाबाश भारे पंद बिरियूं मिस्र जो विलायत कॾहिं पुट वो पहुचे डोरी ॾींहं रात जे मादर मिस्र का विलायत हुजे लॻे तब असांखे इजे के इजे असल भाग मुंहिंजी लकी जा हूंदी वरी बा द मुंहिंजी उहा पड़ पुंदी कज़ा शाह सुलेमान ताना टरी इलाही अमुर से चिनूटे बरी बेशक खस्या तख़्त ते गा किला कोट हंद रयासे मुहाणा उने पो पसंद वेई बादशाही वॾा पुण तंहिं हलाकत हला मुलाहन से मुरकियो कचारियूं कयई मतिस दमर ॾाता आंदो अंदलीब गदब जे पुञाणा सिगो थियो सबबु सभई सूर सखतियूं वया टक टरी वेठो मीर मसंद ते सुवारिस वरी वाह साईं वाह कयो इश्क सैफल दीवानू करे यावर
जीन वारों तो वारिस वरी छॾे मुल्क पंहिंजो वीचारो वतन पयो पंध परियूं पियादो पिरनि वाह अकुल गॾु उन जो न तदबीर हुई घुरी धणी जे स तक़दीर हुई कयाई बुगियूं जे लय दियो जंजाल वञी सा ॾिनाई बदियुल जमाल वाह साईं ओ वाह यार मुंहिंजे अची सिर वियो मुटण जे न मूंखे उमानत ॾियो बेशक आया सूर मुंहिंजी पगी मंझि पई उमेदार आया वञण शल लही वाह साईं ज़रूरत मज़ूरी ते हासिल थिए ॻोल्हींदनि के दिल भर तो वासिल थिए को मायस जलवो करे अन उञार सेवा में न तन जे रस्यम बुधार जेका घोट घोरी लहंदी वे सर उते कान ओ रहंदी सारी सभु उमिरि घणे ॾींहं तोरी पाईंदी सहार सुहागण ते सरही कंदी सभु सिंगार वाह साईं जंहिंखे नियत न संदी सद सुहाग पल ते के बूंदा डोलाहा डुहाक वाह जड़ी नेट तेरी मजूरी मिली न को का फेरन हंद हुजूरी मिली जड़ो रूह रासिक बंदी जो हुजे तेड़ो गए रगत मुंह पुठियां ते थिए शाबाश छॾे दार दुनिया को मोमिन मरे त बख़्शिस ओ क़ुरान बिरता पढ़ी हिंदू मोए जे पुठ में पढ़े कोन कुल सवे कन सरो हदारे प्यहुल मूंखे सिद सिक ओ सादिक सजण दे सची कयस ते के खंबिया उठाई अची हींअर मोकलाणी इलाही तहार कॾहिं मां ओ मिलियो दफ़े बे बिहार वाह साईं सुणिय मां ओ मजने कना बात उहा पुकारियो पुकारी लॻी जित जिया घुरियमि पुटु ओ मुंहिंजो वञण कोन थी आयो ओ चिते ई ॾकण मूं मथे मूं भायो त मूं वटि हमेशह हूंदे पलक की न पासे पराऊं थींदी वाह असल ते जे हक़ में लिखियो ईअं करे कए द क़िस्मत बि तोखे कयो पिरीअ पुटु ओ पिर थियनि धणी पाक खे सबा जे सचे रब ओ रज़ाक खे वाह साईं गना हिन हयाती मुमाती भली वञा दर
कहीं जे सिवा तो हली न कीअं पुट जीए रे न मोई अया सदियूं वा दियूं नहीं ओ वेटी अया हेलो जी हाँ पढ़ दो उन भाई है क्या बधो तंग आशिक तवगल करे दियो शाहरवानूं अॻियूं जर भरे बेशक खणी कयाई गज में कदाए हंबाल ॾेई तरक ओ दुनिया वरियो ॾा विसाल थियसि ॻाल्हि दिलि ते अची तिदा ढले हथु सजण ॾे हलाकी तां कयाई सोगड़ियूं कंहिं अजीबूं बदी रखियाई पे परती बे जल्दी विधी थियो अमर जारी धणी जो हुकुम पयो पंध ओ परियूं छॾे कार कम अजीश आतिश बुढ़ाई कयो बीरा रोएला रोंदे रत वयो वाह अजी अपने चढ़ियो यार जानी सजण जित अची दियो मस्त मजनू तॾां तिते मची न का उञ न बुख का विसारे छॾियाई कशी तंग ताणे सुधारे बधाई हणी टिप ओझागा वञी लांग सां लॻी कर हरण खे अची सां जबल जो डुंगर पई मुंहुं वियास पुॼी पे रुचो तां पटूं थी पियास अजी ॿियो उतां जिते सुञ सुञार सुणी का माण्हू तिते का तवार बगड़ शींह बर में वतन क्यों वलर गुनामी कुमारिया से जालिम जबर मथे कैस कायो गजूं से अचन ॾिसियो दर्द ओ फौजूं पुछियो से वञन थियन कीन सामा खसियो ॾीन जा सुहण ही मुश्किल सदी इश्क बाय ॾिसे शाह मरदान कंबी विया कुफार जली के रतुई जो तिखो तो तरार वाह साईं पाणा वॾो वॾन खे खणी विधाई सटी धोइन सा ईमान अहिड़ा कटी वधम डोर लश्कर नमाजी मिड़ई यकी सर बहादुर लखन सां लुड़ई अली जाज यर कान मजने दर पुचाए मुरन खे ॾेखारियो डमर बदल हो जंहिं के सदी इश्क डाल खनू खो फिजो तंहिंखे कयाई ताल चढ़ियो चोट डूंगर बेहो कहाणी तमन को कमुई जी भला को सुणी खणियूं अध ख़ुदा के करे तो सवाल मते आ लमोई जे भला कर को बाल डंगी वाट वर का रखे रब रहीम सुहाई
सेरा तन मते मोस्तकी अल्लाह आशिकन के विछोड़ा मदे सिगा मोए बमेड़े करम के वदे मिला एक याकूब यूसुफ शताब मुसेम में रबानी अड़ी कर उजाब वाह कदाई साईं एक माण्हू मथां घस गॾियोस मिस्र जे वञण जो ते ॾस ॾियोसि शाबाश शाबाश पसी वण परे खां सो जल्दी थियो चिटी बा शकर तां हितां कर थियो सुकी बाग खे जीअं पाणी मिले ते जा न मजने खाई थी खिले हली मरद माजी आयो मज मसियत चङी चा लुचोगी रखे रब रहमत ॾिनाई सॾ वॾे सां वराए सलाम जतो तन ख़ुदा ॿियनि आहे को अलाम पया बेज़बिरियनि लिहाज़न न वियनि रखियाऊं हथ अखियुनि ते सदा ते चुम